बोल सीताराम भगवान की जय। लड़ते रहे जो वतन के आन बान के लिए, लड़ते रहे जो वतन के आन बान के लिए, और जो दे गए हैं जान हिंदुस्तान के लिए। कुल्लू का यह पावन मंच उन्हीं के नाम करते हैं, और भारत के जितने भी शहीद हैं उन्हें सलाम करते हैं, उन्हें सलाम करते हैं। मेरी माँ खोल दे तू मेरे नसीब को, तार ले तू मैया इस गरीब को, तार ले तू मैया इस गरीब को। मेरी माँ खोल दे तू मेरे नसीब को। जय जय शेरों वाली मैया, जय जय मेहरों वाली, जय जय लाटों वाली मैया, जय जय शेरों वाली माँ। भगवान गा। बोल साचे दरबार की जय। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। दुनिया तेरा नाम जपे हो, दुनिया तेरा नाम जपे, तुझको पूजे संसार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। सरस्वती महालक्ष्मी काली तीनों की तू प्यारी, गुफा के अंदर तेरा मंदिर, तेरी महिमा न्यारी। शिव की जटा से निकली गंगा, आई शरण तुम्हारे। आदि शक्ति माँ आदि भवानी, जय हो तुम्हारा। हे अम्बे, हे माँ जगदम्बे, करना तू इतना उपकार। आए हैं तेरे चरण में, देना हमको प्यार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। ब्रह्मा विष्णु महेश सब तेरे आगे शीश झुकाए, सूरज चांद सितारे तुझसे उजियारा ले जाए। देवलोक में देव भुइयां तेरे ही गुण गाए, मानव करे जो तेरे भक्ति भवसागर तर जाए। हे अम्बे, हे माँ जगदम्बे, करना तू इतना उपकार। आए हैं तेरे चरण में, देना हमको प्यार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। धरती गगन में होती है तेरी जय जयकार मैया, ऊंचे भंवर में होती है तेरी जय जयकार। दूर तेरे चरणन की लेकर माथे तिलक लगाया, यही कामना लेकर मैया, गुण तेरे मैं गाया। बोल राजा रामचंद्र की जय। नीलाम्बुजगश्यामलामकोमलाङ्गां सीतासमारोहपितवनभागम्। पाणौ महासायकचारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। जय गणेश गिरिजा सुवन मंगल मूरति रूप। हृदय बसहु सुरभूप। जय जय श्री शनिदेव प्रभु, सुनहु विनय महाराज। करहु कृपा हे रवि तनय, राखहु जन मेला। परम आदरणीय, परम सम्माननीय श्री रामचरित्र मानस आवाज परमात्मा श्री रामचंद्र जी महाराज के पावन सुंदर कृपा ले आपके ग्राम गुल्लू में भगवान श्री रामचंद्र जी महाराज के पावन कथा हे, तउन 3 दिन बर बोहावत हवे। अब वही में हम मन ला ये तिरंगा मानस परिवार लोहझर के नान्हे नान्हे लइका मन ला अपन सुंदर कथा कहे के अवसर प्रदान करेव, एकर लिए सत सत नमन हे, वंदन हे, प्रणाम हे, स्वीकार करेव। अउ साथ ही साथ प्रणाम उहाँ तक पहुँचावन, जेन मन अपन खून पसीना मेहनत के कमाई ला पाई पाई ला जोड़ के अतका बड़ सुंदर भव्य मंच के आयोजन करे हे। वो समस्त दानदाता के पावन पौरी म सत सत नमन हे, प्रणाम हे, स्वीकार करे। साथ ही साथ अपन गुरतुर बानी म सबो ला एकता के सूत्र में बांध के रखे, हंसावत गुदगुदावत राम कथा के यात्रा करावत हमर उद्घोषक गुरुदेव जी के पावन पौरी म प्रणाम हे, स्वीकार करे। अउ संगे संग ओ जीव ला प्रणाम करूं, जेन अपन ह तो आगी के आंच ला सहिथे अउ दूसरा बर भोजन बनाथे। रसोई घर में जतेक झन हे, सबके पावन पौरी म प्रणाम हे, स्वीकार करे। संगे संग हमर आवाज ला दूर दूर तक पहुंचइया माइक वाला भैया अउ सबो ला छइहां प्रदान करइया टेंट वाला भैया ला सत सत नमन हे, वंदन हे, प्रणाम हे, स्वीकार करे। आवन दाई हो, तुमन तो जानत हो परमात्मा राम के कथा तो अपरंपार हे। हरि अनंत हरि कथा अनंता कहे हे। तो आवन अइसन परमात्मा श्री रामचंद्र जी महाराज के पावन कथा रूपी ज्ञान गंगा में डुबकी लगावन, जेकर पार ला शेष सुरेश दिनेश महेश गणेश रमेश तौन पार नइ पाइस। अइसन परमात्मा के कथा ला पार पाहूं, अइसे कहना मोर लिए गलत बात हे। तो आवन सिर्फ अउ सिर्फ चर्चा बस करन। अउ वहू चर्चा के दौरान अगर कोई भी प्रकार से गलती हो जाही, तो मोला दाई हो अपन बेटा समझ के क्षमा कर दो। आवन राम कथा के यात्रा करन, ओकर ले पहले एक बार जोरदार जयकारा हो जाए। जतका झन बइठे हन, सब झन से निवेदन, दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार जयकारा। रहन दे, अभी रहा ले, अभी रहा ले। मैं जयकारा कहूँ, ततके बेर जयकारा लगाओ, दोनों हाथ ऊपर उठा के। चलिएगा। बोलिए राघवेंद्र सरकार की जय हो। बोलाइन गा, है नी? फेर तल कतको झन मन बाँच गे हे। कतको झन मन काय कहत पता हे? ओ, पंडाल भीतरी बइठे तेकर ठेका हे भैया। हाँ, हव, इकर मन के ठेका हे। तो मन कम से कम रोजी में जाए बला दो, है ना? अब एक बात अउ, जेन परमात्मा राम के सच्चा भक्त हे, वो दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार जयकारा लगाही। अउ जेन राक्षस राज रावण के भक्त हे, या ओकर ब्लड रिलेशन भीतरी के काका, बड़ा, मौसी, बुआ, फूफू, अइसन रिश्ता भीतर के कोई होही, तो वो दोनों हाथ अइसे गुरुमुटु करे रहू, या नहीं तो अइसे पाछू डहन हाथ अइसे छेद दे रहू, है ना? मैं ओमन ला कहींच नहीं कहंव। अब मर्जी आपके। तो चलिएगा, पुनः एक बार दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार बोलिए राघवेंद्र सरकार की जय हो। बोलिए अर्धनारेश्वर भगवान की जय हो। ये दे गा। अब कथा कबे अउ सुनबे, तेमे आनंद आही, है नी? आवन, परमात्मा श्री रामचंद्र जी महाराज के पावन कथा में आप सब ला लेगन। अउ सुंदर मोर सौभाग्य में आज आपके गांव में मोला कथा कहे के मौका मिले हे। वो जगह, जेन जगह माता सीता के हरण तो हो गए हे, कथा चालू हो गई दाई। ए डोकरी दाई, कहाँ जात हस वो? कइसे करबे, वहू जरूरी हे, है ना? हाँ, त कथा चालू हो गए हे। ध्यान ला, है ना, हमर डहर दहू। अउ बिल्कुल जेकर जेकर लोग लइका हे, ए दे दौड़त भागत हे, है ना? त लोग लइका मन से निवेदन नहीं करों, ओकर दाई ददा मन से निवेदन करथों, फेस टू फेस बात करथों, डायरेक्ट में, है नी? 2-4 रुपया ओमन ला दो, हाँ, अउ दुकान डहर भेजो, है नी? वो मन खुश, त तो मन खुश, अउ तो मन खुश, त फेर हमन खुश, है नी? तो बिल्कुल निवेदन, 2-4 रुपया दे दो, जाओ बेटा हो, आधा घंटा, 1 घंटा जो भी होय, फेर आ जाही अगला मंडली, फेर दे दो 2-4 रुपया। हमन ला पैसा मत दो, हमन ला दिहीच मंडली वाला मन, आयोजक समिति मन, है नी? तो बिल्कुल मोर निवेदन अतकी हे, अपन अपन लोग लइका ल संभाले। अब्बड़ चोरबिर चोरबिर होवत मैं देखत हूँ, बहुत बेर के हूँ, है नी? काबर मोला ना, मैं रियल बात बताऊँ, मैं दूसरा व्याख्याकार मन कइसे करथे मोला पता नहीं है, बट मैं मोर आगू में बइठे रहिथे अउ बइठ के एती ओती ध्यान देथे ना, मोला थोड़ा गलत मत समझहू, मोला थोड़ा बुरा लगथे। हाँ, मैं ओकरे सेती कहेंव। अउ एक बात अउ बोलना चाहूँ, जेन मन असकटावत होही, है नी? असकट लागे भाई, उहीच उहीच कथा चलथे, जे मंडली वाला मन आथे, उहीच ला बताथे, इसी, है नी? कई झन मन असकटावत घलक होही, त मैं हाथ जोड़ के प्रार्थना करत हूँ, असकट लाग गे, मजा नहीं आथे, अइसे वाला मन, है नी? कई झन मन कथे नहीं ना, त मैं बिल्कुल निवेदन करूँ, हाथ जोड़ के प्रार्थना करूँ, ये राम के कथा में मजा नहीं आए भैया। हाँ, मजा लेना है तो बिल्कुल इहाँ ले बाहिर चल दो। ये राम के कथा में आनंद आही, आप ला भरपूर आनंद दूहूँ मैं, हाँ, ये गारंटी है मोर कथा में। हाँ, बस मजा लेके इरादा से अगर बइठे हो तो हाथ जोड़ के प्रार्थना है, बिल्कुल रस्ता, दू तीन डहर ले रस्ता दिखत मोला, अपन अपन घर जा सकत हो। मजा लेके इरादा से बइठे हो ता, है ना? हाँ, काबर मजा, रामायण में मजा नहीं आए। मजा का में आथे? नाचा देखे में मजा आथे, मजा डायलॉग सुने में मजा आथे। अच्छा है, हाँ, डायलॉग सुने में मजा आथे, रामायण के कथा में मजा नहीं आए। तो मैं बिल्कुल हाथ जोड़ के प्रार्थना करहूँ, मजा लेके इरादा से बइठे हो तो मत बइठो, अउ आनंद लेके इरादा से अगर बइठे हो तो बिल्कुल, मैं बिल्कुल फुल गारंटी दूहूँ, आप ला जरूर आनंद आही। हाँ। तो चलिएगा, कौन कौन आनंद लेना चाहते हो, दोनों हाथ ऊपर उठाओ तो एक बार। आनंद लेवइया मन, कथा में आनंद लेना चाहत हो ना, वही हाथ उठाओ, मजा लिहूँ ते मन मत उठाओ। अउ कौन कौन मजा लेना चाहत हे? बहुत बढ़िया, एक बार जोरदार जयकारा हो जाए, बोलिए राघवेंद्र सरकार की जय। अइसने दाई मन ला, भैया मन ला देखबे ना, केहे केहे के मन लागथे, माँ कसम ईमान से कहा। कई जगह एकदम घूम खाए कस रहे रथे। हाँ, जल्दी पीला बत्ती जलतिस अइसे जी लाग जथे कई जगह। हाँ, तो आवन, वो जगह के कथा मिले हे, जेन जगह भगवान लक्ष्मण जी महाराज के संग में हवे। अउ आज विपत्ति तो कहिथे ना, संकट तो सबो के मेरा आथे। अरे भगवान असन ला संकट ह नी छोड़िस, त ते अउ मैं कोन हो रहा? आज भगवान ऊपर विपत्ति आहे, अपन पत्नी ला खोजत हवे, माता सीता ला जंगल जंगल खोजत हे। अउ वही बीच में ओतकी बेरा हनुमान जी महाराज संग मुलाकात होथे। अउ हनुमान जी महाराज के संग में मुलाकात होइस, तो देखा, सबसे पहली हनुमान जी महाराज ला भेजिस कोन? त जेन ह डर्रा के सुग्रीव, बाली के डर ले सुग्रीव हे तौन डर्रा के ऋषिमुख पर्वत में रहे रहय। दू झन धनुष बाण वाला ला देखिस, सुग्रीव महाराज। तो वो सोचथे, कहीं ये बाली के भेजे दूत तो नहीं होय। हनुमान जी महाराज, आप जाइए और जाकर उसका पता लगा कर आइए, क्योंकि आप हर चीज में सक्षम हो। बल के प्रयोग करने का टाइम आए तो आप बल का उपयोग कर सकते हो, बुद्धि का उपयोग करने का टाइम आए तो आप बुद्धि का उपयोग कर सकते हो। आप हर चीज में सक्षम हो। महाराज, आप जाइए और दोनों सूरवीरों का पता लगा कर आइए, है ना? दोनों झन के पता लगा के आबे, कोन हरे मन ह वास्तव में इसे। यही पता लगाए बर हनुमान जी महाराज अपन रूप ल बदल के गे हे। अउ रूप ल बदल के पहुंचे हे। आवन आगे का होथे, एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात कथा में चर्चा करे के प्रयास करबो। रघुपति राजा राम चंद्र की जय। गाँव गली खोर महके ये अगरबत्ती धूप हा, अउ दुनिया दीवाना होगे ये तोर मोहनी रूप मा। मोर दिल मा बसे हे एक नाम, सीताराम, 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 सीताराम। त कर ले आ जाबे बलिहारी। दौलत तोर महल अटारी, कोन तोर संग मा जाही गा। कर भक्ति सतसंग ला भैया, तोरे काम आही गा। रे काबिल भैया, हरि नाम गा ले भैया रे। रे काबिल भैया, राम नाम गा ले भैया रे। होही जिंदगी के डोंगा पार, तैं सुन लेना। होही जिंदगी के डोंगा पार, तैं सुन लेना। रे हो जा भैया, हरि नाम गा ले भैया रे। रे राजा भैया, राम नाम गा ले भैया रे। होही जिंदगी के डोंगा पार, तैं सुन लेना। होही जिंदगी के डोंगा पार, तैं सुन लेना। होही जिंदगी के डोंगा पार, तैं सुन लेना। राम सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। राम सिया राम, सिया राम, सिया राम, राम सिया राम, सिया राम, सिया राम। बोल राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आवन, भगवान श्री रामचंद्र जी महाराज अउ लक्ष्मण जी महाराज हे तौन आज जंगल जंगल माता सीता के खोज करत हे। विही बीच में माता सीता के खोज करत करत, "हे सीते, हे सीते" कहि के माता सीता ला जगह जगह पुकारत हे। बाबा जी महाराज तो यहाँ तक किहिस कि जंगल के रूख रई तक ला भगवान हे तौन पूछिस किहिस। हाँ, जंगल के रूख रई ला घलक पूछिस किहिस। अब सोच के देखन, जे रूख रई में भगवान ह पूछिस होही, त वो रूख रई मन का जवाब दिस होही? अभी के रूख रई मन जवाब देथे का? लेकिन ओ समय भगवान के संग में गोठियाइस किहिस। अब प्रमाण आप ला बतावंव, माता धरती कहाँ ले आइस? सॉरी, माता सीता कहाँ ले आइस? ओकर जन्म कहाँ ले होइस? तो बिल्कुल दंत कथा में सुनथन, तो वो ह धरती के बेटी आय, अइसे कहिके, है? अब ये पेड़ पौधा मन कामे जागे हे? कामे जागे हे दाई? धरती में, है ना? अउ इकरो उद्गम स्थान धरती हे, माता सीता के घला जन्म स्थान धरती माता। त भगवान राम हा पेड़ पौधा ल पूछिस, त कोई गलत करिस का? है ना? मने अपन ओकर भाईच बहिनी त होइस ना पेड़ पौधा मन घला। त ओकर भाई बहिनी ल नी पूछी त कोन ला पूछी? हैं? सही बात कि गलत बात? है नहीं? तो भगवान राम विही ल पूछत पूछत आवत रहिस, त रस्ता में बड़ा जोरदार ऋषिमुख पर्वत मिलिस। ऋषिमुख पर्वत के तीर में पहुंचे रहिस, ओतकी बेरा हनुमान जी महाराज पहुंचिस अउ ब्राह्मण के रूप ल बनाए हवे। हाँ, रूप ल बदल के आहे दाई। एक बात बताओ, भगवान के तीर में जब पहुंचिस तो बिल्कुल कहिथे, दूसरा के अगर भेद ला जानना हे, दूसरा के भेद जानना हे तो अपन भेद ला छुपाए लगथे। हाँ, जेला गुप्तचर कथन, है ना? तो बिल्कुल अपन भेद ला छुपा के ते जाबे, तब कहीं जाके दूसरा के ओकर भेद ला जान पाबे। हनुमान जी महाराज भी सेम सिस्टम अपनाइस, है ना? भगवान राम के तीर में गिस, अपन वानर रूप जो रहिस ओकर असली स्वरूप, ओला बदल दिस, अउ बेंदरा के रूप ला छोड़ के ब्राह्मण के रूप बन गे। हाँ, ब्राह्मण के रूप बन गे अउ भगवान के तीर में पहुंच गे। अउ जइसने पहुंचिस त सुंदर कहे लगिस, भगवान राम ला, लक्ष्मण जी महाराज ला पूछे ल धर लिस, महाराज, अरे आप मन तो इतना सूरवीर तेज प्रतापी दिखथो, तुमन हा ए जंगल में का करत हो? ये बीच बीहड़ जंगल में आखिर का कारण से घूमत हो महाराज? हो कोन तुमन हा? वास्तव में तुंहर परिचय का हे? अउ वइसे देखब में तो बड़ा सुंदर दिखत हो। अउ बाबा जी महाराज बड़ा प्यारा दोहा लिखिस का कि जग कारण तारण भव, भंजन धरनी भार, अउ की तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। महाराज, तुमन ला देख के मोला अइसे लागत हे कि मानो आप मन साक्षात धरती के दुख ला दूर करे बर अवतार ले हो, ये मोला एहसास होवत हे। मोला अइसने लागत हे। तीनों लोक के पालन करने वाला भगवान श्री हरि विष्णु के अवतार हरो, अइसे लागथे। एक नर तो एक नारायण हरो महाराज, ये मोला लागत हे। महाराज, कृपा करके आप मन अपन सही परिचय मोला बता दो, कहिस। हाँ, अब वाकई बात, जब कुछु भी बात ला समझाना हे, तो प्यार से अगर समझ जाथे, तो ओमे मारपीट वाला कोई काम करे के जरूरते नइ हे। कहिथे ना, लात के देवता ह बात में नइ माने, लेकिन जेन बात में मान जाथे, तो ओकर बर लात के इस्तेमाल करे के जरूरत नइ हे, हे ना? तो बिल्कुल भगवान ह तो बात में मान गे, तो हनुमान जी महाराज ला कोई दूसरा उपाय अपनाए के जरूरते नइ पड़िस। बिल्कुल परमात्मा हे तौन प्रेम के भूखा, इतना प्रेम से बात करिस हनुमान जी महाराज कि भगवान हे तौन फट ले ओकर बात में आगे, वो बिल्कुल अपन परिचय दिस। भगवान जरा से भी अहंकार नइ करिस, हे ना? अउ अहंकार तो बिल्कुल करना ही नइ चाहिए। हाँ, घमंड तो बिल्कुल करना ही नइ चाहिए। आजकल आदमी मन एक कनक चीज बस का हो जाथे, दू ठन ट्रैक्टर, एक ठन हार्वेस्टर, अइसने हो गे, तो फिर मैं हूँ अइसे करके, हे ना? अपने अपन घमंड आ जाथे। लेकिन अहंकार बस नइ करना चाहिए, अहंकार जरूर टूट जाथे। नदिया खड़ में देखे हो, बड़े जान रुख ह खड़े रथे, अउ वो अकड़ के खड़े रथे कि मोर तो इतना बड़े-बड़े जड़ हे, इतना गहराई तक मोर जड़ गे हे, मोला ये पानी के झकोरा का बोहा सकही, हे ना? अकड़ के खड़े रथे। अउ बेशरम, बेशरम ला जानत हो नहीं दाई? तुंहर गांव होथे तो नहीं होथे? होथे ना? बेशरम के पेड़ ला देखे हो, नान चन अंगठा सन मोट रथे, लेकिन ओकर करा इतना समझदारी हे, आप ला बताना चाहूं, पानी के बहाव जइसने पूरा आथे ना, पूरा के हिसाब से ओह लपट जाथे। हाँ, पूरा जतनी ज्यादा आथे, ओह ओकरे हिसाब से लपट जाथे, अउ जइसने पानी कम होवत होवत जाथे, वो धीरे धीरे खड़ा होत जाथे, हे नहीं? लेकिन वो अकड़ के जो पेड़ खड़े हे, वो पेड़ हा एक न एक दिन अइसे समय आथे कि पानी हे तो माटी ला खन खन के धीरे धीरे बोहा के लेग जाथे, अउ वो अकड़ के जो पेड़ खड़े हे, वो एक दिन वो नदिया में गिर जाथे। अउ वो पानी के बहाव में बोहा के पूरा में चल देथे। हाँ। अउ वो बेशरम, जेला नाम के बेशरम कथन, वो जस के तस टुंग टुंग ले खड़ा हो जाथे। हे ना? तब सोच के देखा, वो अकड़ के खड़े पेड़ में ज्यादा समझदारी हे कि बेशरम में समझदारी हे? मुंह से बोलो भाई, पेड़ में समझदारी हे कि बेशरम में समझदारी हे? त हमन ला पेड़ बन के रहना चाहिए कि बेशरम बन के? कइसे हाँसथो? नहीं, माँ कसम मजाक नहीं करत मैं। अभी तो तुमन बेशरम में समझदारी कहेव नहीं, त हमन ला बेशरम बन के रहना चाहिए कि पेड़ बन के? त एक बार जोरदार हाथ ऊपर करो, कौन कौन बेशरम बन के रहना चाहत हे? ले भला बता, मजाक नहीं कर, आप लोग बिल्कुल, मैं कहूँ ना, एक ठन बात बताऊं, आदमी ला अगर ना, अरे जानवर का करके अइसे कि गारी देबे नहीं, तो ओकर टेपरा सनक जाथे, दिमाग खराब हो जाथे। अरे जानवर टाइप से अइसे कि गारी देबे ना, जानवर कबे ना, तो ओकर दिमाग खराब हो जाथे। लेकिन अगर विही ला, क्या शेर टाइप के हस यार, एकदम शेरे दिल हस, अइसे कह देना, हे नहीं, एकदम शेर जइसे हे, तोर जिगर शेर असन हे, अइसे कहिके वो खुश हो जाही। लेकिन शेर घला जानवर ए का दाई हो, हे नहीं? अब ओला जानवर कबे त ओकर दिमाग खराब, शेर कबे त एकदम, हाँ, I am tiger, अइसे कइसे। अब भला बता, कितना समझदार हन हमन, है ना? तो का बन के रहना उचित हे, बेशरम बन के कि पेड़ बन के? जी हाँ, एक बार जेन जेन हा, मैं ये नहीं कहंव कि आप बेशरम के अर्थ हमन गलत निकालथन, लेकिन वो वास्तव में नरम रथे अउ नरम रहि के अपन आप ला अइसे सिचुएशन के हिसाब से ढाल लेथे, ताकि जइसन समय आथे वो ओकर हिसाब से खड़ा हो जाथे। मोला ककरो दिल ला ये नहीं कहना कि आप वो बेशरम हरो, वो नहीं कहना चाहत हूँ, लेकिन जो समझदारी से काम कर ले वही सही है, अकड़ के रहना उचित नहीं है। हाँ, आज भगवान राम के ऊपर दुख परे हे। हनुमान जी महाराज ओला जाके समझाइस के अउ पूछिस के कोन हरस? आपके सुंदर चेहरा ला देख के अइसे लगथे महाराज कि आप तो चक्रवर्ती सम्राट हो, आप तो अइसे लगथे कि नारायण अउ नर। अउ तब भगवान हे तौन सुंदर ढंग से अपन परिचय दे हे। अपन का परिचय देथे? एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात कथा में चर्चा करबो। हेलो, हेलो। Hello, hello. Raghupati राजा राम चंद्र की जय। लगे लगन मोर मन हा मगन हे, तोर अगोरा मा धरती गगन हे। लगे सुहावन पावन भुइयां, गाँव गली हर से तन मन हे। रघुराई मोर दर्शन होही कब, हे रघुराई मोर दर्शन होही कब। हे रघुराई मोर, हे रघुराई मोर, हे रघुराई मोर दर्शन होही कब, हे रघुराई मोर दर्शन होही कब। अंगना ला कर दे अंजोर। हे रघुराई मोर, हे रघुराई मोर, हे रघुराई मोर, हे रघुराई मोर। लगे लगन मोर मन हा मगन, तोर अगोरा मा धरती गगन हे। लगे लगन मोर मन हा मगन हे, तोर अगोरा मा धरती गगन हे। लगे सुहावन पावन भुइयां, गाँव गली हर से तन मन। हे रघुराई मोर दर्शन होही कब, हे रघुराई मोर दर्शन होही कब। अंगना ला कर दे अंजोर। हे रघुराई मोर, हे रघुराई मोर। रघुराई वो, हे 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 रघुराई वो। लगे लगन मोर मन ह मगन हे, तोर अगोरा म धरती गगन हे। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। मानस प्रेम श्रोता समाज, आज हनुमान जी महाराज ला बड़ा सुंदर ढंग से अपन परिचय देवत हे भगवान राम जी महाराज। बाबा जी महाराज बड़ा सुंदर लिखिस का चौपाई के रूप में, किहिस कि कौशलेश दशरथ कै जाए, अउ हम पितु बचन मातु बन आए। नाम राम लक्ष्मण दो भाई, अउ संग नारी सुकुमार सुहाई। हे विप्र, हे ब्राह्मण जी महाराज, मैं कौशल देश चक्रवर्ती सम्राट, जेकर दसों दिशा में दौड़े रथ, जेन ला कहिथे राजा दशरथ, वो चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ जी के बेटा आंव। मोर नाम राम अउ ये मोर छोटे भाई लखन आय। अउ हमन हमर माता पिता के आज्ञा के पालन करके ये जंगल में आए रहे, लेकिन कुछ कारणवश मोर पत्नी सीता के हरण हो गे। अउ विही ल खोजत खोजत ये जंगल में घूमत। ये कितना सुंदर परिचय दिस भगवान रावण। माता सीता के हरण होए हे, अपन पत्नी के हरण होए हे, विही ल खोजत हन अइसे। अउ एक बात बताओं दाई, माता सीता के हरण होए के कारण घलक हे, है ना? माता सीता अगर चाहतिस, माता सीता अगर चाहतिस तो ओकर हरण नहीं होतिस। हाँ, भगवान राम ला एक कनक नान कन सोना बर इतना जिद कर दिस, इतना जिद कर दिस कि भगवान राम हा व्याकुल हो गे अउ वो सोना ला ओकर बर लाना पड़िस। अउ जब लानिस तब माता सीता ला सोना के बलदा रोना पड़ गे। पंचवटी के मोहाटी म हिरन हे तउन जावत रिहिस, ओला लगिस ये सोन के मिरगा हे, स्वामी मोर बर ये सोना ला लान दो ना, सोना ला लान दो ना स्वामी, लान दो ना स्वामी। रटन धर दिस माता सीता, सोना, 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 स्वामी, सोना होना। हाँ। रटन धर दिस माता सीता। भगवान राम किहिस, ये नानकन सोना ल ते का करबे सीता? अरे तोला सोना चाहिए ना, सोना चाहिए ना तोला, किहिस अउ सीधा सोन के खदान में भेज दिस रावण के नगरी में। हाँ। लालच के कारण माता सीता ला रावण के कस्टडी में जाना पड़िस। अउ दूसरा बात, माता सीता मर्यादा ला लांग के गे। हाँ। लक्ष्मण जी महाराज पंचवटी के चारों मुड़ा एक ठन रेखा खींचे रिहिस दाई हो। का नाम कथे ओला? पंचवटी के चारों मुड़ा में रेखा खींचे रिहिस, का नाम? मैं थोकन भैरा बहू के, थोकन जोर से बोलो ना। काय? का पाय के ओकर नाम लक्ष्मण रेखा धरिस दाई? लक्ष्मण खींचे रिहिस हे, तेकर सेती। एकदम सही बात। एक बार जोरदार ताली बजाओ हमर दाई मन बर। एकदम सही कहना है। लक्ष्मण जी महाराज वो रेखा ला खींचे रिहिस, तेकर सेती ओकर नाम लक्ष्मण रेखा रिहिस। लेकिन मान लो जाए, विही रेखा ला तुंहर गांव के मंगलू बबा खींचतिस त का नाम रहतिस? नहीं, मजाक नहीं करत, ईमान से बतात। नहीं, सोच के देखो ना। मान ले जाए मंगलू बबा खींचतिस त ओकर नाम का नाम रहतिस? मंगलू रेखा। एक बात बताऊं, लक्ष्मण जी महाराज ने उस रेखा को खींचा, इसीलिए उसका नाम लक्ष्मण रेखा है, वहां तक तो ठीक है, लेकिन उसे एक और रेखा के नाम से जाना जाता है, और वो है क्या? मर्यादा की रेखा। लक्ष्मण जी महाराज वो रेखा ला खींचत रहिस, ततका बेर किहिस कि भौजी, ये रेखा ला पार मत करबे भौजी, ये मर्यादा के रेखा हे। अब कोई भी गलत नजर से, गलत इरादा से अगर ये रेखा ला लांघे के कोशिश करही, तो निश्चित तौर पे वो भस्म हो जाही। हाँ, रावण कई बार लांघे के कोशिश करिस वो रेखा ला, लेकिन रावण हे तौन भस्म होय के डर के कारण पैर ला पीछे लान ले। लेकिन माता सीता ला तो अहम हो गे रहिस ओतका बेरा, है ना? माता सीता ये जान नहीं पाइस कि कहाँ के साधु, कैसना साधु, कौन साधु। अउ एक बात बताऊं, सियान मन एक ठन बात कहे का, पहली तेहा जान, ओकर बाद मान, अउ जरूरत परे तब सोहारी बर पिसान ला सान। हाँ, सियान मन ए बात पूछ लो भाई, ईमान से कहा, सियान बाबा मन बैठे, दाई मन घला बैठे, कैसे वो डोकी दाई, तोर ध्यान कधर हे? तोर ध्यान किधर है, हीरो तुम्हारा इधर है, है ना? बिल्कुल, मैं सब ऊंच में बैठार दो, मोला सब दिखथे, गऊ मा, वो वहाँ तहाँ ला देखत रहिस। हाँ, वो भी तहाँ कथा कहा, है ना? तो भगवान, सॉरी, सियान मन यही बात ला कहे कि पहली तेहा जान, ओकर बाद मान, अउ तब जरूरत परे त सोहारी बर पिसान ला सान। हाँ, लेकिन माता सीता तो पहली ले मान लिस कि मोर अंगना में साधु आहे। वो ये जरूरत नहीं समझिस कहाँ के साधु, कैसना साधु, कौन साधु, जाने के जरूरत नहीं समझिस, बस मान लिस मोर अंगना में साधु आहे, ओला भिक्षा देना जरूरी है, है? अगर माता सीता जाने के कोशिश करतिस, कहाँ के साधु है, कैसना साधु, कौन साधु, तो हो सकथे हरण होतिस या नहीं होतिस, है ना? तो भैया, सियान मन हे तौन कहे वो बात गलत नहीं है। माता सीता के हरण होए के एक यहू कारण। हाँ, लेकिन एक ठन बात कहना चाहूँ, हमर माता सीता तो अग्नि परीक्षा दे के वापस आ गए। अउ आज के युग में हमर दाई मन के घलक कई बार अग्नि परीक्षा होथे। कोई कोई हमर आने वाला संतान अगर बेटी हे, इसे जानथे ना, तो गर्भ में ही ओला मारे के प्रयास करथे, जेला भ्रूण हत्या कहिथन। कई कई महानुभाव ऐसे ऐसे पड़े हे दुनिया में, जेन मन डॉक्टर मुलाजी करवा के अपन आने वाला बेटी के जो संतान हे, ओला मारे के कोशिश करथे। मोर कहे के यही तात्पर्य हे कि बेटी ह कमजोर नहीं हे भैया, ओला बस आगू लान के देखव, हर क्षेत्र में आगे बढ़थे ओह, अउ बढ़ सकथे। हाँ। लेकिन कई झन मन ह बेटा मोह वाला जादा हे, बेटा होथे त पांच ठन फटाका, है नी, अउ बेटी होथे त तीन ठन, सुरक दी तभो चलही, है नी, अउ टूरा होगे त पांच ठन फोड़ रे, सुरक दिस तऊ लानो रे एक ठन, इसे की, है? कितना मतलब बेटा, बेटा, हर समय बेटा। भैया, एक बार सोच के देख, जेन ल ते बेटा, बेटा कहत हस, वो अउ ते खुद ते कहाँ ले आ हस? वही महतारी के गर्भ ले आ हस, जेन ल ते ह बचपन में ओला गर्भ पेट में ही मारना चाहत हस। आज बेटी के बिल्कुल कहना चाहूँ, आप, का बोलथे, नगर सैनिक में आप देख लो, बेटी मन के संख्या 30 से 40% हो चुके हे भर्ती उनकर मन के, है ना? अउ शिक्षा कर्मी में देख लो, बिल्कुल 30-40% वहू में हो चुके हे। अउ आंगनबाड़ी फेर फुल फोकट निकले छे, बाबू पिला कोई रोले नहीं है, है ना? अउ 10वीं अउ 12वीं के मेरिट में भी देख लो, हाँ, बेटीच मन बाजी मारत, टूरा मन लड़ेरवा हो जात। हाँ, कब मिस कॉल आए, कब फुल कॉल जमाओ, हाँ, बैलेंस के, है नी? त ओकर ददा घर तहाँ ले पास होय, है? भैया, बेटी कमजोर नहीं है, बस ओला आगू लाने के बस जरूरत है। एक बार, अब बात बात में बात निकल गे, बताए लगथे बात ला, बताए बिना बने नहीं, बने बने बात ला। एक झन बबा रहे रहय, अब वो डोकरा ह नाती मुँह वाला हे, 4 साल के नाती ल खांध में बिठारे रहय अउ 3 साल के नतनी ल रेंगावत रेंगावत अपन गांव के बाजार लेगत। मोर बात ला ध्यान दो ना, लुक एट मी, पाछू धार के दीदी। हाँ, मोर धार ला देखो न वो, है ना? तो अब वो बबा हा 4 साल के नाती ल खांध में बिठार के लेगत रहय, 3 साल के नतनी ला रेंगावत रेंगावत अपन गांव के बाजार। अब उही करा कुकुर मिल गे ओला। तब वो कुकुर हा देखिस बबा ला, अउ पता नहीं काबर, मैं नहीं जानों भाई काबर भूंकिस ते, देखिस अउ जोर से भूंकिस। त खांध में बइठे हे ते नाती काय कथे जानथा? बबल चक, बबल चक, बबल चक। हाँ, खांध में बइठे ते नाती बबल चाप कहाथे। तो देखो, बेटी के समझदारी देखो, 3 साल के नतनी के कितना समझदारी, उही कर बेशरम के सूटी परे रहय, वो सूटी ल दौड़ के जाके धरिस अउ कइसे चचा चचा चाप दे, वो कुकुर ल खेदिस। हाँ, अब वो कुकुर ल खेदिस त वो बबा के मन में जब बात आइस, वो कथे, "वाह रे नाती, मार मया के मारे खांध में बइठारे हों तोला, है नी? अउ ते बबल चाप, बबल चाप, बबल चाप।" उतार अइसे के तुरंत उतारिस ओला। अउ वो नतनी ला बइठारिस। हाँ। तो कहे के मोर इही तात्पर्य हे कि भैया, बेटी कमजोर नहीं हे। हाँ, बस ओला एक बार आगू लाने के जरूरत हे। ओकरे सेती कहे कोई कहने वाला कि ओस के बूंदें जैसी होती है बेटियां। ओस के बूंद जानथो ना, एक कन छी पारबे त टप ले गिर जथे, है नी? तो ओइसने हमर बेटी मन हे तो ओइसने रथे, एक कनक में ना खिसियाबे ना तहन मुंह फूल जथे। अब एक कनक, "ए बेटी, फेयर एंड लवली ले लेबे," अइसे कहे। 10-20 दे दे, बिचारी खुश, है नी? तो ओकरे सेती कहे कि ओस की बूंदें जैसी होती है बेटियां, माँ बाप को तकलीफ हो तो रोती है बेटियां। बेटियां कोई कम नहीं दोस्तों, बेटियां कोई कम नहीं दोस्तों। बेटा अगर हीरा है तो बेटी है मोतियां, बेटी है मोतियां, बेटी है मोतियां। हाँ। अउ बहुत बहुत धन्यवाद ताली पीटत, ताली बजात तेकर सेती, लेकिन ताली बजा के ही नहीं रहना है। मैं जो कहेंव, भ्रूण हत्या, दहेज प्रथा अउ कई प्रकार के समस्या हमर बेटी मन ऊपर आथे, वो समस्या ला नहीं आवन देन, वही ज्यादा अच्छा है। ये मंच के माध्यम से ही बोले के छोटे से दृष्टांत रखेंव। क्षमा चाहत हूँ मैं, हाँ, कथा से भटके हूँ ओकर सेती। अउ आज माता सीता के ऊपर भी वही कारण गुजरिस, आज वहू ला अग्नि परीक्षा देना पड़े हे। तो आवन आगे का होथे, ऋषिमुख पर्वत में जाए के पहली भगवान हनुमान जी महाराज के संग में काय काय वार्तालाप चलथे, आवन एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात आगे कथा में चर्चा करबो। रघुपति राजा राम चंद्र की जय। लगे सुहावन राम दुवरिया, पवन चले पुरवाही जी, निक लागे सब झूमत गावे, जय हो जय रघुराई जी, जय हो जय रघुराई जी। कौन फुलवा थार ले आवे, कौन धूप अगर जलावे। लगे राम दरबार भाई, राम सकल गुण गावो ना। का अयोध्या कस लागत हे। दुआरी, राम राज के मोर दुआरी, पावन होगे गाँव मगन हे नर नारी। लगे सवारी राम राज के मोर दुआरी, पावन होगे गाँव मगन हे नर नारी। जय जय रामा, बोलो बोलो जय जय रामा। जय जय रामा, बोलो बोलो जय जय रामा। लगे सवारी राम राज के मोर दुआरी, पावन होगे गाँव मगन हे नर नारी। लगे सवारी राम राज के मोर दुआरी, पावन होगे गाँव मगन हे नर नारी। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। लगे सुहावन अयोध्या कस गाँव मोरे, तर जाथे नर नारी पावन नाम तोरे। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। तारा डारा घलो तोर नाम के गुन गाथे, सुंदर हे दरबार बन क्यों सुनाथे। गुन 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 भौंरा गाए वही गाना, हे राम सीता लक्ष्मण मोर घर आना। गुन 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 भौंरा गाए वही गाना, हे राम सीता लक्ष्मण मोर घर आना। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। जीवन में जब छाए प्रभु गम के अंधेरा, सुख के तैं सूरज बन के लाए सवेरा। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। जन्नत से बढ़ के हे राघव तोर चरण, परम पद के मालिक राम जी तोला नमन। कर्जा तोर उपकार के हम चुका नहीं पाबो, जीवन के हर जन्म तोर सेवा में आबो। कर्जा तोर उपकार के हम चुका नहीं पाबो, जीवन के हर जन्म तोर सेवा में आबो। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। लगे सवारी राम राज के मोर दुआरी, पावन होगे गाँव मगन हे नर नारी। लगे सवारी राम राज के मोर दुआरी, पावन होगे गाँव मगन हे नर नारी। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। जय जय रामा, बोलो बोलो जय सिया रामा। रामा हो, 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 रामा हो। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, आज हनुमान जी महाराज के तीर में भगवान श्री राम जी महाराज हे, तउन सब्बो बात ला अपन पूरा पूरा साफ साफ बता दिस कि भैया, हे विप्र ब्राह्मण जी महाराज, मैं दशरथ के सुपुत्र आंव, बड़े बेटा राम अउ मोर छोटे भाई लखन लाल। मोर धर्मपत्नी सीता ला खोजत खोजत ए जंगल में फिरत हन। राक्षस हे तौन चोरी करके ले गे हे भैया, अउ ओकरे खोज में आज ये पूरा जंगल ला छानत हन हमन। ये तो मोर दुख भरे कहानी हे, ये मोर दशा हे। अउ ए बताओ महाराज, आप कोन हरो? है नी? हे विप्र ब्राह्मण जी महाराज, ये तो मोर कहानी रिहिस, मैं बता डरे हूँ। अब आप कोन हरो, आपो पूरा साफ साफ बता देतेव। अब वाकई बात हे, जब साफ बात पता चलथे ना, तब पर्दा हटथे, है नी? आज हनुमान जी महाराज हे तौन भगवान राम के, काबर ओकर स्वामी के आदेश रिहिस। सुग्रीव महाराज एक लाइन में बोल दिस कि हनुमान जी महाराज आप जाइए और जो दो सूरवीर आ रहे हैं उनका भेद का पता लगाइए। हो सकता है मेरे बड़े भैया बाली ने उन्हें भेजा हो मुझे मारने के लिए, तो आप जाइए उनका पता लगा कर आइए। ऐसे अपन स्वामी के बात ला मानिस अउ रूप ला बदल लिस। अउ जब रूप ला बदले के बाद में पूरा अपन अस्तित्व में आए के पहली जब ओला पता चलिस कि वास्तव में स्वामी तो मोर ये हरे, जेन ला मैं बचपन ले अपन स्वामी मानत हों, राम लक्ष्मण जी महाराज इही मोर बचपन के स्वामी हे। आज एकर सामने में मोर का पर्दा रहे, भेद ला छुपाना उचित नहीं हे, अपन पूरा भेद ला खोल दिस। हाँ, ब्राह्मण रूप बनाए रहिस, अपन आप ला ब्राह्मण के रूप ला धारण करे रहिस, वो रूप ला बदल के अस्तित्व में आगे, असली रूप में आगे। हाँ, हनुमान जी महाराज हे तौन बेंदरा के रूप में आगे अउ पांव तरी गिर गे भगवान राम के। हाँ, मोला क्षमा करो महाराज, मोला क्षमा करो। मैं आपके तीर में मोर रूप ला बदल के आ हों महाराज, अउ मैं आप ला पहचान नहीं पाए स्वामी, मोला क्षमा करो। अउ बल्कि मोर तो इतना गलती हे महाराज कि मैं आपके तीर में अपन रूप ला बदल के आ हों महाराज, मोला क्षमा कर दो महाराज, मोला क्षमा कर दो। पांव में गिर गे भगवान राम के। हाँ, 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 हाँ। अउ जब परमात्मा राम के पांव म गिरे, तो भगवान अपन पांव म गिरे ला कइसे नहीं उठाही? हाँ, हनुमान जी महाराज अपन आप में इतना दुख मनावत हे कि मैं मोर स्वामी के तीर में आके मैं अपन भेद ला छुपाएं, डायरेक्ट अपन असली रूप में मैं आ जा रहतेंव, अउ असली रूप में आए के बाद भी पूछतेंव, तो जरूर ये मोला वही बात, सही सही बात ला बतातिस, लेकिन मैं अतका नीचे गिर गेंव, जो मोर स्वामी के तीर में मैं अपन आप ला, रूप ला बदल के आ गेंव। हनुमान जी महाराज ला बहुत दुख होइस ओतका बेरा, पांव में गिर गे, महाराज मोला क्षमा कर दो, महाराज मोला क्षमा कर दो। भगवान दोनों हाथ ला धर के सुंदर उठाए हे अउ अपन सीना से लगा लिस, ना हनुमान, ना। अरे, ये तो ते स्वामी भक्त हस पगला, ते काबर अपन आप ला इसने सोचथस ते? ते तोर स्वामी के बात ला मान के अपन रूप ला बदले हस। अब एमे कोई गलत बात नहीं हे, बहुत अच्छा करे भैया, रूप ला बदल के ते मोर तीर में आ हस। हाँ, इही निष्ठावान स्वामी भक्ति के प्रतीक आय। अब वाकई बात हे, एक सच्चा भक्त के निशानी हनुमान जी महाराज। हाँ, जो अपन हर चीज के कद्र करिस, अपन स्वामी के इज्जत करिस, ओकर बात के कद्र करिस, ओकर सब बात ला रखिस अउ अपन भेद ला छुपा के आ गे, है ना? अउ आजकल, आज के युग में, बिल्कुल आज के परिवेश में कहे जा सकथे, है ना? कई बार हमर दाई मन, हमर बहिनी मन पढ़े लिखे होए के बावजूद हमर भारतीय संस्कृति, हमर सभ्यता ला अउ पाछू डहर ढकेलत हे। इहाँ के ला नहीं कहाँ मैं, हाँ, अउ होही तेला नहीं कहाँ, है ना? हाँ। कई झन दाई मन, कई झन माता मन अभी भी देख लो एकर, जोन मन थोड़ा आज से 10-15 साल पाछू डहर जाओ, वो माता मन अभी बइठे हे, जिकर 15 साल, 20 साल बिहाव होए होगे नहीं गा, वो मन ला कहत हूँ। वो मन हा बिल्कुल हमर संस्कृति, हमर सभ्यता ला बरकरार रखे हे। अब मैं कइसे ओहलू उदाहरण सहित बताहूँ। ए दे, मोर डहर ला मत देखो दाई, ए डहर आप एक दूसरा के मांग ला देख लो। एकर अइसे मांग भरे हे, त जेमन ह जुन्ना हो गे हवे ना, ओ मन ह बिल्कुल मांग ला इहाँ ले भरे हे, अउ अइसे बिल्कुल पाछू डहर ले गे। हाँ, देख लो भाई, है नी? अउ वो मांग ला भरे के का कारण हे दाई, जेमा ओइसने इहाँ से भरथो, ओइसे पाछू तहान लेगे के का कारण हे? बतान, बतान, बतान डोकरी दाई, मैं कुछ नहीं बोला। पति के लंबा आयु। सही बात, एक बार जोरदार ताली बजाओ हमर दाई मन। एकदम वाजिब कहना हे। हाँ, पति के लंबा उम्र के कामना करे बर अपन मांग ला इहाँ से भर के इसे पाछू डहर इसे लंबा करथे। अब ये मैं रामायण में बिल्कुल आप ला उदाहरण सहित बताहूँ, ये कोई मजाक नहीं करत हूँ मैं, ये हे प्रमाण। माता सीता जब मांग भरत रहिस ना, हनुमान जी महाराज ओतकी बेर पहुंच गे। हनुमान जी महाराज पूछिस, "दाई, का करत हस तें?" हनुमान जी महाराज ला कहिस कि बेटा, मैं ह मोर स्वामी के उम्र ह बाढ़े, इसे कहिके मांग भरत हों रे, इसे कहिस। इहाँ ले भरे अउ वइसे लंबा लेगिस। हनुमान जी महाराज सीधा सीधा देखिस तो तुरंत कहिस कि माँ, ते एमे सही में स्वामी के उम्र ह बाढ़थे? हाँ, बाढ़थे, इसे कहिस। धरिस अउ सुंदर पूरा अंग भर लगा डरिस सिंदूर ला। अउ जइसने सिंदूर ला लगाइस, माता सीता देखथे, "अरे हनुमान, तोर दिमाग खराब हे, कइसे बेंदरा हस, बेंदरा बरोबर नकल करत हस, पूरा सिंदूर ला चुपड़ डरे अंग भर।" हनुमान जी महाराज कथे, "माँ, मैं मोर स्वामी के अभी-अभी बता ना, त मोर स्वामी के उम्र ह बाढ़थे इसे कहेंव, त तुमन नान कन लगा हो माँ, मैं मोर पूरा शरीर भर चुपर लेंव, मोर स्वामी के उम्र ह बाढ़ते रहे," इसे कहिके, इसे कहिके। हाँ, माता सीता अक्का न बक्का। हाँ, त बिल्कुल वही आज भी हमर संस्कृति अउ सभ्यता में चलन हे, प्रचलन हे। दाई मन हे त सिंदूर ल भरथे, इहाँ ले अइसे पाछू डहर लेगथे। लेकिन अभी-अभी के जोन पढ़े लिखे जनरेशन हे, है नी, जेन मन पढ़े लिखे हे, ओ मन ह मांग ला इसे खाल्हे डहन उतारथे। त मोला वो बात समझ में नहीं आय, उकर मन के का इरादा हे इसे, है नी? जल्दी खसले ते एक आध झन सेकंड हैंड देखन इसे कर। नहीं, नहीं, सोच के देखो ना भाई, है नी? भाई, कितना यार, ये तो पढ़े लिखे होए के बावजूद ये सब, ये हमर संस्कृति, ये सभ्यता नहीं होय। हाँ, अब मोला समझ में नहीं आय, टीवी सीरियल ला देख के इतना बिल्कुल बड़े जान दर्पण टीक दे हे दाई ददा मन, ओमे जाके आगू में खड़ा होके एकदम इतना स्टाइल से लगाथे, पता नहीं का समझथे, समझ में नहीं आय, है नी? मैं हाथ जोड़ के प्रार्थना करत, अगर काकरो दिल ल ठेस पहुंचे होही ते, बिल्कुल आज से अउ अभी से कोन कोन अपन पति से प्रेम करथो, जे पति से प्रेम करथे वो मांग ला यहाँ से यहाँ भरना हे, ये ऐसे खाल्हे उतारे वाला काम नहीं चलना हे। तो जे पति ला प्रेम करथे वो दोनों हाथ ऊपर उठा के बतावा। अरे बाप रे, देखो गा, देख लो, देख लो, कतकी झन मन मया करथे, अब बाकी झन मन नहीं करथे, इसे लागथे भैया हम नहीं जानन। तो जे जे अपन पति ला मया करथे, दोनों हाथ ऊपर उठावा। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। अउ काली ले मांग ला भरे के तरीका ला हमर दाई मन भर जमाना कोन वइसने भरना हे, वही हमर सभ्यता हे, वही संस्कृति हे। आवन इही करा वाणी ला विराम देवन। पीली बत्ती संकेत देवत हावे, एक प्यारा सा भजन, ओकर पश्चात मंच से विदा चाहबो। अउ एक निवेदन अउ करना चाहूँ, काबर अतका बेले ताली नी बजावे, बने करम हाथ हाथ पिराथे, फोकट काबर पीथे, है नी? हमर डहर ले अंतिम भजन हे, बिल्कुल दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार झूमते हुए ताली बजाना है आप सब। चलिए। रघुपति राजा राम चंद्र की जय। गा ले गाना रे बीर नाना रे, भज ले सिया राम ला, मोरे राजा राम ला, रघुराई राम ला। गा ले गाना रे धीरे नाना रे, भज ले सिया राम ला। गा ले गाना रे धीरे नाना रे, भज ले सिया राम ला। मोरे राजा राम ला, रघुराई राम ला। मोरे राजा राम ला, रघुराई राम ला। गा ले गाना, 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 गाना रे धीरे नाना रे, भज ले सिया राम ला। गा ले गाना। आधा आधा दाई मन ह फुटुर फुटुर अइसे पीटत, कोनो दाई जांग ल जमावत हे, है नहीं? सीखत हे गा, कइसे करबे? एक बात बताऊं, दोनों हाथ ऊपर उठा के ताली बजाए के फायदा। देखो, मैं बिना सेंस के बात नहीं करों, बिना मतलब के कोई बात ला बात नहीं करों। ताली एकर सेती बजवावत हों, ओकर से फायदा हे। ए, अइसे देखो, हाँ, बिल्कुल बतावत ना। ये अपन अपन हाथ ला देखो ना, मोला मत देखो। एक, दो, तीन, अलग अलग पॉइंट हे। ये पॉइंट जब आपस में अइसे टकराथे ना, त मैं नहीं कहत भाई, बाबा रामदेव जी महाराज घला कहे हे, आपस में टकराथे त ओकर से फायदा ये हे, दाई मन बर विशेष फायदा, बाल काला, लंबा अउ घना होथे कहे। हाँ, दोनों हाथ आपस में टकराथे त बाल काला, लंबा अउ घना होथे। त जेन जेन हमर माता बहिनी मन अपन अपन बाल ला काला, लंबा अउ घना करना हे, वो दोनों हाथ ऊपर उठा के चर्रस चर्रस जमा दो, देखे जाए। अउ जेन जेन ला छोटे छोटे रखना हे, त हाथ अइसे गुरु मुड़ करहू, फालतू मतलब बाढ़ जाए, अइसे है नहीं, टेंशन मत हो जाए। तो बिल्कुल। अउ एक बताऊं, कई झन दाई मन ह लजावत एकर सेती हे, का करबे बेटा गजेन, इजकर हमर कका ससुर, इजकर हमर कुरा ससुर, इजकर हमर देवर हे रे, एमे बजाबो ताली, तहन घर में जाके कस के खाबो गारी। मार मटमट, इही असन बजावत रहे, अइसे के। त भैया मन से निवेदन हे, गाय मला गारी मत दो, है ना? अउ बिल्कुल परमात्मा श्री राम जी के महाराज पावन दरबार हे, खुला मंच हे, खुला दरबार हे। आप सबसे निवेदन, दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार झूमते हुए ताली बजाएं। अउ एक बात अउ कहना चाहूँ, कहीं कोई कहने वाला का कि चना विही खाथे जेकर दांत होथे। हमर डोकरी डोकरा बाबा मन के कोई रोल नहीं रहा, भोभली भोभल बजा रथे। तो चना विही खाथे जेकर दांत रथे, अउ ताली विही बजाथे जेकर दोनों हाथ रथे। तो जी हाँ, चलिएगा, परमात्मा राम जी दोनों हाथ जे जे ल दे हे, वो दोनों हाथ ऊपर उठा के जोरदार झूमते हुए ताली बजाएंगे। सभी से निवेदन, एक बार दोनों हाथ ऊपर उठाओ तो, अउ तब तक नीचे नहीं करना जब तक भजन बंद ना हो जाए। चलिएगा, बोलिए राजा रामचंद्र की जय। गाले गाना रे धीरे नाना रे भजन सिया राम ला। गाले गाना रे धीरे नाना रे भजन सिया राम ला। बोले राजा राम ला, रघुराई राम ला। बोले राजा राम ला, रघुराई राम ला। गाले गाना, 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 गाना रे धीरे नाना रे भजन सिया राम ला। गाले गाना रे धीरे नाना रे भजन सिया राम ला। जय हो। जय, जय, जय हो। सब भुलाए ते सब गवाए ते माया मोह के दाता। माता पिता भाई बंधु सखा सब ये दुनिया के आशा। सब भुलाए ते सब गवाए ते माया मोह के दाता। माता पिता भाई बंधु सखा सब ये दुनिया के आशा। कल जाही सांवरा, कल राजा राम ला। कल जाही सांवरा, कल राजा राम ला। कल गाना रे गाना रे भजन सिया राम ला। कल गाना रे गाना रे भजन सिया राम ला। कल राजा राम ला, रघुराई राम ला। कल राजा राम ला, रघुराई राम ला। कल गाना, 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 गाना रे, गाना रे भजन सिया राम ला। कल गाना रे, गाना रे भजन सिया राम ला। कल गाना रे, गाना रे भजन सिया राम ला। कल गाना रे, गाना रे भजन सिया राम ला। कल गाना रे, गाना रे भजन सिया राम ला। बोल राजा रामचंद्र भगवान की जय।